अस्सलाम वालेकुम। अॼु मां मज़ेदार भाॼी जी रेसिपी तव्हां सां शेयर थी कयां। हीअ आहिनि मोंगरा ही हूंदा आहिनि मोरिन जा ॿिज। ठीक है, मोंगरा ऐं पटाटो आहे हिकिड़ो। आज मैं मोंगरे, आलू और मटर का सालन बना रही हूँ, तो मैंने सोचा कि आप लोगों के साथ भी शेयर करूँ। मोंगरे मेरे पास है ये आधा पाव, ठीक है, एक आलू दरमियाना साइज़ का, एक टमाटर है, और यहाँ पर मैंने एक प्याज ब्राउन करके उसमें थोड़ा सा पानी डाल दिया है। मसालों में जो है वो सफ़ेद ज़ीरा थोड़ा सा, आधे टीस्पून से भी कम है, और सालन मेरा थोड़ा है तो मसाले भी कम है, इसलिए हल्दी है थोड़ी सी, 1/4 टीस्पून, नमक, लाल मिर्च और धनिया ये 1-1 टीस्पून से भी थोड़े से कम है। ठीक है, सो ही अधु टीस्पून का घटा जीरो, थोड़ी हैड रहे, लूण मिर्च ऐं धाणा पीठल ये जेके आहिनि थोड़ा 1 टीस्पून का थोड़ा थोड़ा घट आहिनि। हिकिड़ो मीडियम साइज़ टमाटर ऐं हिन में ही मां बिल्कुल ज़रड़ी आधे टीस्पून जेतरी अदरक थूम पीठल विधी है। ये अदरक लहसुन है पिसा हुआ जो आधा टीस्पून के करीब है तकरीबन, थोड़ा सा चाहिए क्योंकि सालन मेरा थोड़ा सा है। तो अगर आप इसकी क्वांटिटी बढ़ाएं सब्ज़ी की तो फिर इन सारी चीज़ों की क्वांटिटी भी उस हिसाब से बढ़ानी पड़ेगी। ठीक है, जेकॾहिं तव्हां घणो ठाहियो बोर्ड त पोइ तव्हांखे जेकॾहिं तव्हां पटाटा मटर ऐं मोंगरा वधीक विझो त उहो तव्हां वरी मसालनि जो मिक़दार ऐं टमाटर ऐं बसर बि उन हिसाब सां वधाइजो। ॿी ॻाल्हि त मूंखे ख़बर न आहे त सिंधीअ में मोंगरनि खे छा चइबो आहे। मुंहिंजी नानी हिननि खे चवंदी हुई मूरिन जा डडड़ा। हाणे ख़बर न आहे इहो प्रॉपर नालो आहे या न आहे, त प्लीज़ अगरि तव्हां मां कंहिंखे ख़बर हुजे त कमेंट में ज़रूरु लिखिजो। ऐं हिननि खे मां ॿिन्ही पासनि न कटे साफ़ु कयो आहे। हीअ ॾिसो, हीअ हिननि जा हिकिड़े पासे ॾांहुं हीअं चुंब वारा हिसा हूंदा आहिनि, हिकिड़े पासे ॾांहुं हीअ जीअं भिंडियुनि जा ॿ हिस्सा हूंदा आहिनि, जैसे भिंडी के दोनों साइड होते ना, तो ऐसे ही इनको मैंने काट के साफ़ कर लिया है। तो हाणे असां सभिनी खां पहिरियों हिन में विझंदासीं टमाटर। ठीक है, ये टमाटर विझासीं ऐं उन सां गॾु गॾु असां विझंदासीं ये सब मसाला। ये सारे मसाले हम डाल देंगे। टमाटर, अदरक लहसुन थोड़ा सा, और ज़ीरा, नमक मिर्च हल्दी धनिया ये सब डाल दिए। अब इसको थोड़ी हल्की आग पे हम पका रहे हैं ताकि ये जो है अच्छी तरह से टमाटर का पेस्ट बन जाए, टमाटर और प्याज गल जाए, अदरक लहसुन पक जाए, तब तक हम इसको हल्की आंच पे छोड़ रहे हैं। एंड ढक ज़रूर देना है, ढक कर छोड़ना है। सो हिनखे हाणे चेक था क्यों, देखते हैं इसको। अभी टमाटर काफ़ी गल चुके हैं, प्याज भी गल चुकी है, थोड़ा सा और भून लेंगे। अगर सालन अच्छा भुना हुआ हो तो उसका टेस्ट भी अच्छा आता है। ठीक है, अञा असां हिनखे थोड़ी देर वधीक सब्जियूं विझी पोइ बि भुञंदासीं। हमेशा सुठो भुॻल बोड़ हूंदो त उनजी खुशबू, उनजो ज़ाइक़ो बिल्कुलु बहितरीनु हूंदो आहे। सो हिन महिल ताईं हिनखे हल्की बाहि ते रखियो। हाणे मां हिनजी बाहि कयां थी तेज़, आग मैंने तेज़ कर दी है। सबसे पहले तो हम इसमें आलू और मोंगरे डाल के इसको भूनते हैं, उसके बाद मैं इसमें मटर शामिल करूँगी। ठीक है, सो हिन में विधासीं मोंगरा ऐं पटाटा। हिकिड़ो ई पटाटो आहे ऐं मीडियम साइज़ हुन जा मां क्यूब्स कटिया आहिनि। हाणे असां हिन में मटर बि थोड़ी देर में शामिल कंदासीं, पर हिकिड़ी भुञणी हिनखे ॾेई वठूं। हिकिड़ी भुञणी जो मतिलबु आहे त हिकु दफ़ो चङी तरह भुञी ऐं थोड़ो पाणी शामिल करणु, इनखे असां चवंदासीं हिकिड़ी भुञणी, एक भुनाई। यानी कि थोड़ा सा भून के हल्का सा पानी का छींटा देंगे तो ये हो जाएगी एक भुनाई। मटर भी मैं कढ़ी रखे हैं, तकरीबन मुनो कप मटर हैं, पौना कप के बराबर मटर हैं। फ्रीज़र में थे तो मैंने वहाँ से निकाल दिए। तो इसकी एक भुनाई हो चुकी। अब इसमें मटर डाल के फिर भूनूंगी, और ये फ्रीज़ किए हुए ही हैं, यानी ये डिफ्रॉस्ट नहीं हुए, तो ये थोड़ा सा टाइम लेंगे इससे, ताकि अच्छी तरह से ये डिफ्रॉस्ट भी हो जाएं और गर्म भी हो जाए। फिर इसकी भुनाई दोबारा शुरू हो जाएगी। ठीक है, सो ही फ्रीज़र में कढ़ी मूं डायरेक्ट हिन में विधा आहिनि। फ्रेश हुजनि त तव्हां उन महिल फ्रेश कढ़ी विझो। ॾिसो ही चंगी तरह भुजी गया। इसकी निशानी ये है कि तेल जो है वो अलग नज़र आ रहा है, तो ये अच्छी तरह से भुन चुका है। अब हम इसमें डालेंगे तकरीबन आधा कप पानी, अधु कप सिर्फ पानी। ठीक है, छो तो हिन भाॼीअ में असांखे रस ना ठाहिणी, इसमें शुरवा नहीं बनाना, और ये कि नए जो आलू होते हैं वो जल्दी गल जाते हैं, तो ज़्यादा देर हम इसको पकाएंगे नहीं। ठीक है, सो पहिरियों मां हिनखे हिकिड़ो टचको ॾियारींदमि तेज़ बाहि ते, उन खां पोइ मां हिनजी बाहि करे छॾींदमि घटि।
दम पे लगा दूँगी। अभी जैसे ये तेज़ आंच पे उबल रहा है, ढक्कन लगा के इसकी आग में कम करूँगी और इसको दम पे लगा लूँगी तब तक, जब तक ये आलू गल जाएँ अच्छी तरह से। देखिए चेक था क्यों, तकरीबन 14-15 मिनट है नखे पचन दे थी विया आहिनि। हल्की आंच पे 14-15 मिनट ये पकता रहा है। आलू ज़्यादातर गल चुके हैं, ठीक है। पटाटा काफ़ी हद ताईं ॻरी विया आहिनि। फ़िलहाल इनमें असां ये कंदासीं जो है विझंदासीं कटल सावा मिर्च, 2-3 हरी मिर्चें अपने हिसाब से डालें। आग थोड़ी सी मैं बढ़ा रही हूँ ताकि इसका पानी खुश्क हो जाए और इसको दोबारा ढककर छोड़ दूँगी, ठीक है। सावा मिर्च पंहिंजे ज़ाइके जे हिसाब सां 2-3-4 जेतिरा विझणु चाहियो। ऐं मां हिनखे पटाटा थोड़ा अञा हल्का ॻरण, वधीक ॻरण जी ज़रूरत आहे, सो हिनखे मां थोड़ी बाहि दम खां वधाई आहे ऐं हिनखे मां रखां थी हाणे वापसि ढकु ॾेई, त जेसि ताईं कंप्लीटली पटाटा ॻरी वञनि। सो हाणे चेक था कयूं त हिन जी ॿोड़ जी छा सूरत हाल है। अभी इसको देखते हैं। हरी मिर्चें डालने के बाद भी मैंने 10 मिनट दम पे लगा दिया था। तो अब ये है सालन तैयार। इसमें हम डालेंगे हरा धनिया, ठीक है। इनके 10 मिनट सावा मिर्च विझण खां पोइ मूं दम ते रखियो। सो हीअ असांजो ॿोड़ तैयार आहे ऐं हिन में विझूं था सावा धाणा। ये मिक्स करे बाहि कयूं था बंदि, पोइ हिनखे डिश आउट था कयूं। अच्छा हाणे बाहि मां बंद करे छॾी, आग बंद कर दी मैंने। और मैंने इसमें मटर थोड़े ज़्यादा डाले हैं, आप अपने पसंद के हिसाब से डाल सकते हैं, कम डालें ज़्यादा डालें जैसे चाहें। आलू भी कम ज़्यादा कर सकते हैं, जो भी, लेकिन मोंगरा जो है वो है बेसिक सब्ज़ी, तो उसकी मिकदार थोड़ी ज़्यादा होनी चाहिए। हाँ असां हिनखे कढूं था पंहिंजे प्याले में। बॉल मेरा रेडी है, इसको डिश आउट करते हैं। अगर आपको मेरी ये रेसिपी अच्छी लगी हो तो आप ज़रूर कमेंट करें, लाइक करें, इस वीडियो को शेयर करें ताकि दूसरे लोग भी इससे फ़ायदा उठा सकें। और आलू अगर आप चाहें तो इससे छोटे भी काट सकते हैं, ठीक है। पटाटन जा हिन खां नंढा क्यूब्स करे सघो था। हमेशा मां चवंदी आहियां प्यार सां कमु कयो, खाधो प्यार सां पचायो ख़ासि करे। ऐं इहो किथे न किथे मूं पढ़ियो साइंस रिसर्च, त जेके गुस्से में, नफ़रत में, साड़ में खाधो पचाइजे थो त उहो तव्हांजी सिहत बि ख़राब थो करे ऐं उन मां तव्हांखे को फ़ाइदो हासिल नथो थिए। और ये बातें नहीं है सिर्फ प्यार से खाना बनाना, मुझे तो बड़ा मज़ा आता है अपने बच्चों के लिए, अपनी फैमिली के लिए, ठीक है। सो इनके असां मथां गार्निश भी कंदासीं, थोरो सरफेस मां हिनजी सिधी कंदमि त जीअं गार्निशिंग जी मूंखे हिते जाइ हुजे, ठीकु आहे। सो ज़रूरु तव्हांखे तरकीब पसंदि ईंदी। पचाए ॾिसो, सियारो जेको हूंदो आहे न, भाॼियुनि जी मौसम हूंदो आहे, बहार आई होती है सब्जियों की सर्दियों में, तो ये हमेशा जो है इस तरह की चीज़ें पकाएं, अपनी फैमिली को खिलाएं, नए नए जायके दें बच्चों को। सो हाणे हिनखे मां कयां थी गार्निश। जे लाइ मां ये मुंहिंजा ही स्लाइस कटे रखिया आहिनि, ठीक है। ये हरी मिर्चें, और कहते हैं कि मुंह से पहले आंखें खाती हैं खाना। प्रेजेंटेशन अगर सुठी हुंदी त मानी खाइण ते भी दिलि चाहींदी, पर ॾिसण में अगर शइ में मज़ो न हुजे त पोइ ज़ाहिरी ॻाल्हि आहे त खाइण में वरी मज़ो किथां ईंदो, पोइ माण्हू जो दिलि बि न कढंदी त हिनखे खाइजे। सो ही मुंहिंजो मज़ेदार ॿोड़ तयारु आहे। हमेशा प्यार सां खाधो पचायो, पंहिंजी ॿोली सां प्यार कयो, पंहिंजे टाइम जो सही इस्तेमालु कयो। अल्लाह तव्हांखे ख़ुशि रखे। इंशाल्लाह वरी कंहिं ॿी कम जी वीडियो सां, कंहिं सुठी रेसिपी सां मिलंदासीं। तेसि ताईं अल्लाह भाई।